Hi friends, welcome to our YouTube channel SBM Coaching Center. Friends, आपण मानकर दशम श्रेणी जो मॉडल क्वेश्चन पेपर जो गुड़िक अच्छी जहाँकि परीक्षा दर्पण रे जो 2025 नुआ परीक्षा दर्पण आसी आम समस्त सेट को प्रैक्टिस करवा। आज आम देखा मॉडल क्वेश्चन पेपर 1 जहाँकि सोशल साइंस देखा। तो आपण मैंने आरंभ शेष देखु एवं निज निज बोर्ड एग्जाम केमी भल रही अधिक समय प्रैक्टिस करूँ। तो देखंतु ये देखा ये जो सोशल साइंस देखो ये समय 1 घंटा एवं पूर्ण संख्या 50 देती एति मध्य आपण मैंने केमिति निजर स्क्वायर को बढ़ेबे एवं टाइम केमिति मैनेजमेंट करेंगे आपण मानकु जानिया पड़िबो। ता सहित आपण मानकु एठी मु कहबाकु चाहूँची जदि आपण माने एई प्रैक्टिस करिवे ताहले आपण मानकर एथिरु ही बोर्ड एग्जाम आसीबो एवं भल नंबर मध्ये रहिबो। तो चलतु वीडियो को मैं स्टार्ट करवा। देखंतु प्रथम क्वेश्चन कहला 1917 मसीहा भारतर प्रति राज्य रे चाषी समस्या थिला किंतु गांधीजी राजकुमार शुक्ल निमंत्रण रे कहीं बिहार राज्यर चंपारण को जाइथिले। तो यही जो ऑप्शन गुड़िक मध्य देखंतु 1 नंबर कहला इंग्रेज माने चाषी को चाहा चाष करने को बाध्य करुथिबारु एटा हबनी बिले। इंग्रेज माने बी नंबर इंग्रेज माने चाषी को नील चाष करने बाध्य करुथिबारु एवं इंग्रेज माने चाषी को चाष जमी हस्तांतर करथिबा बाध्य करिबारु एवं जिला अधिकारी चाषी मानक पे कर बसाथिबारु एमानक मध्यरु राइट आंसर टा हैला बिले ऑप्शन बी चाषी माने इंग्रेज माने चाषी मानकु नील चाष करने को बाध्य करिथिबारु एही जो राजकुमार शुक्लंकर निमंत्रण क्रमे गांधीजी चंपारण बिहार चंपारण जिला को जाइथिले। तापर देखिबा 2 नंबर प्रश्न गांधीजी चौरी चौरा घटना परे असहयोग आंदोलन को कहीं स्थगित रखिथिले। आपण माने समस्त जानिचंती जे गांधीजी असहयोग आंदोलन करुथबा समय रे गोटे घटना घटिला कौन ना उत्तर प्रदेश गोरखपुर जिले में गोटे चौरी चौरा जो थिला से थाना रे भारतीय माने कौन करथिले निया लगे देथिले जहा फल रे कि 22 जन पुलिस जीवंत दग्ध जाइथिले। तो यही घटना थिला कौन हिंसात्मक कार्यकलाप किंतु गांधीजी हिंसात्मक कार्यकलाप को प्रोत्साहित करुनथिले। देखंतु सेथिपे गांधीजी असहयोग आंदोलन को स्थगित रखिथिले। देखिबा ऑप्शन गुड़िक ब्रिटिश मानक आक्रमण रे भयभीत होइथिबारु नाइ हबनी जनसाधारण सहयोग मिलिथिबारु न मिलिबारु हबनी कांग्रेस रो मत पार्थक्य जोगु एटा मध्य हबनी। तो हब कोडा आंदोलन रे हिंसा आचरण करथिबारु चौरी चौरा जो घटना घटिला ताहले सेठी 22 जन पुलिस जीवंत दग्ध जाइथिबारु बा पोड़ी जाइथिबारु गांधीजी याकु हिंसात्मक कार्यकलाप बोली कोन करा गला ए आंदोलन को बंद कर देले। 3 नंबर देखिबा आईन अमान्य आंदोलन रे गांधीजी कहीं लुण मारिया पई चिंता प्रकट कले। यह ऑप्शन गुड़ी देखिबा यह शौकीन सामग्री थिला कि नहीं एही सामग्री गुरु इंग्रेज माने कर आदाय करुथिले एटा हबो राइट आंसर ऑप्शन बी हबो राइट। भारत छाड़ आंदोलन को केउ आंदोलन सहित तुलना करा जाए। आपण माने समस्त जानिचंती जो रूस विप्लव जो हेतिला आपण मानकर 1919 मसीहा रे यही जो 1919 मसीह रूस विप्लव होता यही रूस विप्लव सहित भारत छाड़ आंदोलन को तुलना करा जायतिला। 5 नंबर प्रश्न देखिबा सुभाष चंद्र बोसकर केउ गुण जोगु से जनसाधारणकर प्रिय भाजन होई परिथिले। यार ऑप्शन गुड़िक देखिबा तांकर असीम साहस और देशप्रेम बी कहला तांकर असीम नेतृत्व दृढ़ व्यक्तित्व नथिला तांकर वैदेशिक कूटनीति भल नथिला से नरमपंथी थिले। एमानक भितर आपण जानचंती सुभाष चंद्र बोस अत्यंत साहसी एवं देशप्रेमी थिले सेथिपे जनसाधारण माने बा भारतर लोक माने तांको बेसी भल पाउथुले। तापर 6 नंबर देखिबा भाषा भित्तिक प्रदेश गठन पई केउ सभा सुपारिश करिथिला। भाषा भित्तिक पई संविधान प्रणयन सभा सुपारिश करिथिला। 19 शताब्दीर द्वितीयार्धे ओडिशा रे कौन पाए इंग्रेज शिक्षार प्रसार घटिला। 19 शताब्दीर द्वितीयार्धे इंग्रेज सरकारंकर मनोभाव टिके परिवर्तन हैला सेथिपई
इंग्रेज मानकर बा इंग्रेज शिक्षार प्रसार घटिला। वर्तमान जड़े छात्र उत्कल सम्मेलन लक्ष्य कौन शिक्षा लाभ करिवो। वर्तमान जड़े छात्र देखिए ऑप्शन गुड़िक राज्यर सीमारेखा उपर गुरुत्व कि एटा हेनी, सांस्कृतिक एकता संरक्षण उपर कि देखिए एटा ऑप्शन रे थाउ, अर्थनैतिक परिवर्तन आवश्यक एटा हेनी, राजनैतिक एकता हम कि नहीं। तो एमान भितर राइट आंसर हम ऑप्शन बी सांस्कृतिक एकता एवं संरक्षण उपरे गुरुत्व, एटा हम राइट आंसर। 9 नंबर देखिबा उत्कल सम्मेलन सफलता पाई मधुसूदन दास किपरि चेष्टा करथिले। उत्कल सम्मेलन सफलता पाई ओडिया मानकु एकत्रितकरण करबा पाई इंग्रेज सरकार सह सालिश करथिले। यह थिला मधुबाबुଙ୍କର चेष्टा। उत्कल सम्मेलन प्रतिष्ठा समय कहार प्राथमिक ताहार बा एहार प्राथमिक लक्षण कौन थिला। उत्कल सम्मेलन प्रतिष्ठा समय एहार प्राथमिक लक्षण थिला समग्र ओडिया भाषाभाषी अंचल को एकत्रीकरण करवा। ऑप्शन बी हम राइट आंसर। केउंटी हरकृष्ण महाताबंकर उल्लेखनीय कार्य नथिला, जहाँकि गणजात मिश्रण एटा उल्लेखनीय कार्य थिला, से कहछि नथिला, ताहले एटा हम नाही। हीराकुद नदी बंध योजना रे महाताबंकर उल्लेखनीय कार्य थिला एवं भुवनेश्वर नुआ राजधानी प्रतिष्ठा ये मध्य महाताबंकर थिला, किंतु उपदेष्टा परिषद गठन एटा नथिला। ऑप्शन डी हम राइट आंसर, एटा नथिला। तापर पे देखिबा गणतंत्र भारतर गणतंत्र रे जड़े नागरिक केउ सर्वोच्च क्षमतार अधिकारी। जड़े नागरिक सार्वभौम बा सर्वोच्च क्षमतार अधिकारी। भारत सहित देशीय राज्यर मिश्रण प्रक्रिया कहार कूटनैतिक परामर्श अधिक फलप्रद होइथिला। सरदार वल्लभ भाई आपण समस्त जानते सरदार वल्लभ भाई पटेल कूटनैतिक चुक्ति द्वारा बा परामर्श द्वारा एगुड़िक एकत्रीकरण हो पारिथिला। राजा और राजकर्मचारी माने मफसल गस्त समय सेमानक शिविर रे मागणा खाद्यपेयर बंदोबस्त करने प्रथा को गणजात कौन कहुला। गणजात रसद कहला, कहीं राजा कि राजकर्मचारी माने मफसल को जीवे सेमानक रहिबा खाइबा सैन्य मानक रहिबा खाइबा एगुड़िक जड़े बा एगुड़िक सब समस्ते जो गणजात जो गरीब लोक थे से मागिक आनिकी जो कर्मचारी मानक दि जाबार यह रसद बोली कहला। केउ दुईटी उपनिवेश को भारतर राजनीतिक परिधि भितर को फेरई आनिबा सहकारंकर एक प्रमुख आह्वान थिला। तो यह राइट आंसर हम गोवा एवं पुदुचेरी हम राइट आंसर। 1951 रु 1956 मसीहा पर्यंत प्रथम पंचवार्षिक योजना कार्यकाल केउ कार्य उपरे अधिक गुरुत्व प्रदान करिथिला। आमे जानिछंती प्रथम जो पंचवार्षिक योजना हला प्रथमे कृषि एवं जलसेचन ए उपरे अधिक गुरुत्व दिया जायतिला। दुर्घटनाग्रस्त आहत व्यक्ति को तुरंत चिकित्सा प्रदान करी जीवन बचाइबा पाई ओडिशा सरकारंकर केउ आईन प्रणयन करिसंती। यह सठिक उत्तर हम गुड समरिटान नीति। पिला माने मन रखिथिबे, एटा इंपोर्टेंट क्वेश्चन। निम्नक मध्यरु केउंटी भारतर वैश्विक नीतिर वैशिष्ट्य नुहे। भारतर वैश्विक नीतिर वैशिष्ट्य नुहे उपनिवेशवाद। किंतु देखंतु ऑप्शन देखिबा गोष्ठी निरपेक्षता एटा वैशिष्ट्य हबो, शांतिपूर्ण सहवास्थान एटा मध्ये वैशिष्ट्य हबो, आंतर्जातिक विवादर शांतिपूर्ण समाधान एगुड़िक सब कौन हम वैशिष्ट्य। किंतु उपनिवेश भारत केबे कौनसी देश उपरे उपनिवेशवाद करे नाही बा याकू कौन निंदा करे। तापर देखिबा 19 नंबर स्वाधीनतर ओडिशार विकास परिप्रेक्षी रे केउ सामाजिक विकास बा केउटी सामाजिक विकास क्षेत्र अंतर्भुक्त नुहे। तो यह सठिक उत्तर है वैषयिक शिक्षा। सर्वशिक्षा अभियान बा एसएसए योजना माध्यम सरकार द्वारा केउ कार्य गुरुत्व प्रदान करा जायछि। सरकार द्वारा देखंतु नूतन विद्यालय स्थापन है यही कार्यटा गुरुत्व दि जायछि। 21 नंबर स्वाधीन प्राप्ति बेलू ओडिशा रे शिल्पायन संभव नहेबा निम्नोक्त केउ कारण दायी।
କାରଣ ଦେଖନ୍ତୁ ଉଦ୍ୟୋଗପତିଙ୍କର ଅଭାବ, ପୁଞ୍ଜିର ଅଭାବ, ଓଡ଼ିଶା ଭିତରୁ ବାହାରୁ ଓଡ଼ିଶାରେ ପୁଞ୍ଜି ଅନାଗ୍ରହ, ଜଳାଭାବ, ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ କେବଳ କହିଛି ଆଇ ବୋଲି କହିଛି। ତ ଏଇଟା ହବ କି ଉଦ୍ୟୋଗପତିର ଖାଲି ଉଦ୍ୟୋଗପତି ଅଭାବ କି? ନାଇଁ, ଏଇଟା ମଧ୍ୟ ହବନି। 2 ନମ୍ବର କହିଛି ବିଟା 1 ଏବଂ 4 ଠିକ୍। 4 କହୁଛି ଜଳ ଅଭାବ, ନାହିଁ ଜଳର ଅଭାବ ଦେଖାଯାଉନି ଓଡ଼ିଶାରେ। ତାପରେ 3 କହିଛି 1 3 4। 1ରେ କହିଛି ପୁଞ୍ଜିପତି ଉଦ୍ୟୋଗପତିଙ୍କ ଅଭାବ, ତାପରେ ଓଡ଼ିଶା ଭିତରୁ ନାହିଁ, ଏଇଟା ମଧ୍ୟ ହବନି। 4ଟା ହବ ସବୁଯାକ ଏଇ ସମସ୍ତ କାରଣ ଗୁଡ଼ିକ ଯୋଗୁଁ 1 2 3 ହେଲା, ଏହି 3ଟି କାରଣ ଯୋଗୁଁ ଓଡ଼ିଶା କ'ଣ ହେଇପାରିନି? ଶିଳ୍ପାୟନ କ୍ଷେତ୍ରରେ ବିକାଶଶୀଳ ହୋଇପାରି ନାହିଁ। ଜାତୀୟ ରାଜପଥ 55 ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ସହର ଦେଇକରି ଯାଇନାହିଁ? ତ ଅନୁଗୁଳ ସହର ଦେଇକରି ଯାଇନାହିଁ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଓଡ଼ିଶା ଶକ୍ତି ଉତ୍ପାଦନ ନିଗମର କାର୍ଯ୍ୟ ପରିସରଭୁକ୍ତ? ଦେଖିବା ଅପସନ୍ ବି ରାଇଟ୍ ଆନ୍ସର, ଜଳ ବିଦ୍ୟୁତ କେନ୍ଦ୍ରର ଦାୟିତ୍ୱ। ସମୟାନୁସାରେ ନିମ୍ନୋକ୍ତ ଘଟଣାବଳୀଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ସଠିକ ଘଟଣା ନୁହେଁ? ସମୟାନୁସାରେ ଦେଖିବା ତାହେଲେ 1812। ଏଇଟା କ'ଣ ହବ? ଫ୍ରାନ୍ସ ରୁଷିଆ ଯୁଦ୍ଧ ହେଇଥିଲା କି? ନାଇଁ, ଏଇଟା ହେଇନଥିଲା। ତାପରେ ଦେଖିବା 25 ନମ୍ବର, ସମ୍ପୃକ୍ତ ଠିକ୍ ଯୋଡ଼ିଟିକୁ ବାଛ। ଦେଖନ୍ତୁ ମିଆଁମାରର ରାଜଧାନୀ ୟାନଗନ, ବଙ୍ଗଳାର ରାଜଧାନୀ ଇସଲାମାବାଦ ଥିଲା ବାଂଲାଦେଶର, ଏବଂ ତିବ୍ବତର ରାଜଧାନୀ ବଫର ଅଞ୍ଚଳ। କିନ୍ତୁ ଭୁଟାନଟା ସିଂହଳ ବା ଭୁଟାନ ରାଜଧାନୀ ସିଂହଳ ନୁହେଁ ହେଲା, ଭୁଟାନ ରାଜଧାନୀ ଥିମ୍ପୁ ହବ, କିନ୍ତୁ ଏଠି ସିଂହଳ ଦେଇଛି, ଏଇଟା ହବ ଅଲଗା। ତାପରେ ଆମେ ଦେଖିବା ଭୂଗୋଳ। 26 ନମ୍ବର, କେଉଁଟି ପୁନରୁଦ୍ଧାର ଅଯୋଗ୍ୟ ସମ୍ବଳ ଅଟେ? ପୁନରୁଦ୍ଧାର ଯାହାକି ମୃତ୍ତିକା ହବ ନାହିଁ, ଆଲୁମିନିୟମ, ଲୁହାପଥର, କୋଇଲା, ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ କୋଉଟା? ନା ମୃତ୍ତିକା ହବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ନେକ୍ସଟ, ଅରଣ୍ୟ କ୍ଷୟର ମୁଖ୍ୟ କାରଣ ଗୁଡ଼ିକ ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ଅଟେ? ଅରଣ୍ୟ କ୍ଷୟର ମୁଖ୍ୟ କାରଣ 1 ଦେଖିବା ସାମାଜିକ ବନୀକରଣ, ଏଇଟା ନାହିଁ। ନଗରୀକରଣ, ପୁନଃ ବନୀକରଣ, କୃଷି କ୍ଷେତ୍ର ବନୀକରଣ, ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ବି ହବ ନଗରୀକରଣ। କୃଷ୍ଣ ମୃତ୍ତିକା କେଉଁ ଶିଳାରୁ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ? କୃଷ୍ଣ ମୃତ୍ତିକା ବାସାଲ୍ଟ ଶିଳାରୁ ସୃଷ୍ଟି ହୋଇଥାଏ। 2019 ଅରଣ୍ୟ ବ୍ୟବସ୍ଥାର ବିବରଣୀ ଅନୁଯାୟୀ ଅରଣ୍ୟର ଆୟତନ 2017 ପରେ ପ୍ରାୟ 3976 ବର୍ଗ ବୃଦ୍ଧି ପାଇଛି। ଏହା କେଉଁ ବନୀକରଣ ଯୋଗୁଁ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଛି? ଏହା ପିଲାମାନେ ପୁନଃ ବନୀକରଣ ଯୋଗୁଁ ସମ୍ଭବ ହୋଇପାରିଛି। ଓଡ଼ିଶାର କୋରାପୁଟ ଜିଲ୍ଲାରେ 100 ହେକ୍ଟର ଅରଣ୍ୟ ସରକାରଙ୍କର ତତ୍ତ୍ୱାଧୀନ ରହିଆସିଛି। ତଥାପି ସେଠାରେ ଜନଜାତି ମାନଙ୍କୁ ଉକ୍ତ ଜଙ୍ଗଲରୁ କାଷ୍ଠ ସଂଗ୍ରହ, ପଶୁଚାରଣ ପାଇଁ ଅନୁମତି ଦେଇଥାଏ। ଏହା କେଉଁ ପ୍ରକାରର ଅରଣ୍ୟର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଅଟେ? ଦେଖନ୍ତୁ ଏହା ହବ ସୁରକ୍ଷିତ ଅରଣ୍ୟର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ ଅଟେ। ଅପସନ୍ ଏ ହବ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର। ବିଗତ ଦିନମାନଙ୍କରେ ଓଡ଼ିଶାରେ ଆଳୁର ଚାହିଦା ଉତ୍ପାଦନ ଅପେକ୍ଷା ଯଥେଷ୍ଟ ବୃଦ୍ଧି ପାଉଥିବାରୁ ବ୍ୟବସାୟୀମାନେ ଅଧିକ ଲାଭ ପାଇବା ପାଇଁ ଦରଦାମ ବୃଦ୍ଧି କରନ୍ତି। ଏହା କେଉଁ ପ୍ରକାର ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତିର ଉଦାହରଣ ଅଟେ? ଏହା ପିଲେ ଚାହିଦା ଆକର୍ଷଣ ମୁଦ୍ରାସ୍ଫୀତି ଅଟେ। ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଖଣିଜ ପଦାର୍ଥର ସୃଷ୍ଟି ପ୍ରଣାଳୀ ଅନ୍ୟ ଗୁଡ଼ିକ ଠାରୁ ଭିନ୍ନ ଅଟେ? ଏଗୁଡ଼ିକ ମଧ୍ୟରୁ ବକ୍ସାଇଟ୍ ହବ ସଠିକ ଉତ୍ତର। ହୀରାକୁଦ ନଦୀବନ୍ଧ ସହ ମହାନଦୀର କେଉଁ ସମ୍ପର୍କ ରହିଛି? ନାଗାର୍ଜୁନ ସାଗର ସହ ହୀରାକୁଦ ନଦୀବନ୍ଧ ସହ ବା ମହାନଦୀର ଯେଉଁ ସମ୍ପର୍କ ରହିଛି, ନାଗାର୍ଜୁନ ସାଗର ସହ କେଉଁ ନଦୀର ସେମିତି ସମ୍ପର୍କ ରହିଛି? ଏହା ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହବ କୃଷ୍ଣା। ନାଗାର୍ଜୁନ ସହିତ କୃଷ୍ଣା ନଦୀ ରହିଛି। ଲୌହ ଇସ୍ପାତ କାରଖାନାରେ ବ୍ଲାଷ୍ଟ ଫର୍ନେସ୍ ଲୁହାପଥର ଗଳନ ପାଇଁ କେଉଁ ପ୍ରକାରର କୋଇଲା ବ୍ୟବହାର କରାଯାଏ? ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ହବ ବିଟୁମିନସ୍ କୋଇଲା। ଠିକ ଉତ୍ତରକୁ ବାଛ, ଶୂନ୍ୟତାକୁ ପୂରଣ କର। ଇଲେକ୍ଟ୍ରୋନିକ ଶିଳ୍ପ ଅଭ୍ର ସିମେଣ୍ଟ ଶିଳ୍ପ କ'ଣ ହବ? ସିମେଣ୍ଟ ଶିଳ୍ପ ହବ ଚୂନ ପଥର।
ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି କୋଲକାତାରୁ ଟ୍ରେନରେ ଭୁବନେଶ୍ୱର ଦେଇ ଚେନ୍ନାଇ ଯାତ୍ରା କରୁଥିଲେ। ସେ ବାଟରେ ଅତିକ୍ରମ କରିଥିବା ନଦୀଗୁଡ଼ିକୁ ଠିକ୍ କ୍ରମ ଅନୁସାରେ ସଜେଇ ଲେଖ ବୋଲି କହିଛି। ତ ପ୍ରଥମେ ପଡ଼ିବ ମହାନଦୀ, ପ୍ରଥମେ କେଉଁଟା ପଡ଼ିବ? ସୁବର୍ଣ୍ଣରେଖା, ମହାନଦୀ, ତାପରେ ଗୋଦାବରୀ, କୃଷ୍ଣା, ଏତିକି ପ୍ରଥମେ ପଡ଼ିବ। ବାଲେଶ୍ୱରରେ ରାକେଶ ବାବୁଙ୍କର ଘର। ସେ ବାଲେଶ୍ୱର ଏକ ଗହଣା ଦୋକାନକୁ ସୁନା କିଣିବାକୁ ଯାଇଥିଲେ, ମାତ୍ର ପରେ ଏହା ନକଲି ବୋଲି ଜାଣିଲେ। ତେବେ ସେ ଦୋକାନୀ ବିରୁଦ୍ଧରେ କେଉଁଠାରେ ନିଜର ଅଭିଯୋଗ ସ୍ଥାପନ ବା ଉପସ୍ଥାପନ କରିବେ? ତାହେଲେ ଜିଲ୍ଲା ବିଚାର ମଞ୍ଚ ଉପରେ ସେ କ'ଣ କରିବେ? ଅଭିଯୋଗ ଉପସ୍ଥାପନ କରିବେ। କେଉଁ ତାରିଖଟି ବିଶ୍ୱ ଖାଉଟି ଦିବସ ରୂପେ ପାଳନ କରାଯାଏ? ବିଶ୍ୱ ଖାଉଟି ଦିବସ ମାର୍ଚ୍ଚ 15 ତାରିଖ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁଟି ବା କେଉଁ ଉକ୍ତିଟି ଭାରତରେ ଧାନ ଫସଲ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ନୁହେଁ? ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ଦେଖନ୍ତୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେବ ଅପସନ୍ ଡି। ଉତ୍ତର ଭାରତ ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ଭାରତୀୟମାନଙ୍କର ମୁଖ୍ୟ ଖାଦ୍ୟ କ'ଣ? ଦ୍ରବ୍ୟ ଅଟେ। ସେଥିପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଯୋଡ଼ିଟି ଯଥାକ୍ରମେ ଆୟୋଜନ ଭିତ୍ତିକ ଏବଂ ବାଣିଜ୍ୟ କୃଷକ ଭିତ୍ତିକ ବା କୃଷିର ଉଦାହରଣ ଅଟେ? ଆଖୁ ଧାନ ନା କମଳା କଦଳୀ, ନଳିତା ଓ ରବର ଏବଂ କଫି ଓ ମକା? ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେବ ନଳିତା ଓ ରବର। କୁଟୀର ଶିଳ୍ପ ସମ୍ବନ୍ଧରେ କେଉଁଟି ଠିକ୍ ଅଟେ? ଉଦାହରଣ ଦେଖନ୍ତୁ, କେଉଁଟା ଠିକ୍ ବୋଲି କହିଛି? ତ ଏଇଟା ହେବ ଠିକ୍। ପିତ୍ତଳ ଓ କଂସା ବାସନ ପ୍ରସ୍ତୁତିରେ କୁଟୀର ଶିଳ୍ପ ଅନ୍ତର୍ଗତ ଅଟେ। ତୁମ ଗ୍ରାମ ନିକଟରେ ଏକ ଲୌହ ଇସ୍ପାତ ଶିଳ୍ପ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଛି। ଏହା ପାଇଁ ତୁମ ପରିବେଶ ଉପରେ କି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ? ଏଥିପାଇଁ ତୁମ ଗ୍ରାମ ପରିବେଶ ଉପରେ କି ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ? ଦେଖନ୍ତୁ, ଏହା ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେବ ଗ୍ରାମର ଜଳ, ବାୟୁ, ସ୍ଥଳ ଏଗୁଡ଼ିକ କ'ଣ ହେଇଯିବ? ପ୍ରଦୂଷିତ ହେଇଯିବ। ଅପସନ୍ ଡି ହେବ ସଠିକ୍ ଉତ୍ତର। ବିଶ୍ୱ ବାଣିଜ୍ୟ ସଂଗଠନ ପାଇଁ କାହିଁକି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା? ବିଶ୍ୱ ବାଣିଜ୍ୟ ସଂଗଠନ କାହିଁକି ସୃଷ୍ଟି ହେଇଥିଲା ବୋଲି କହିଛି? ତ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତରଟା ହେବ ଅପସନ୍ ସି। ବିଶ୍ୱ ଅର୍ଥନୀତିକୁ ସମୃଦ୍ଧି ଏବଂ ସୁଦୃଢ଼ କରି ଗଢ଼ି ତୋଳିବା ପାଇଁ। ତାପରେ ଦେଖିବା ଆମ ଦେଶରେ ଦାରିଦ୍ର୍ୟ ଦେଖାଯିବାର କାରଣ କ'ଣ? ଆମ ଦେଶରେ ଦାରିଦ୍ର୍ୟ ଦେଖାଯିବାର କାରଣ ହେଉଛି ଲୋକମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭୂମି ଏବଂ ସମ୍ପତ୍ତିର ଅସମାନତା। ତାପରେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଭାରତର ଉତ୍ତର ପୂର୍ବ ରେଳପଥର ମୁଖ୍ୟ କାର୍ଯ୍ୟାଳୟ କେଉଁଠି ରହିଛି? ଭାରତର ଉତ୍ତର ପୂର୍ବ ରେଳପଥ ଗୋରଖପୁରରେ ରହିଛି। ବିଷୁବରେଖା ନିକଟରେ ବାତାବର୍ତ୍ତ ସୃଷ୍ଟି ନ ହେବାର କାରଣ କ'ଣ? ବିଷୁବରେଖା ନିକଟରେ ବାତାବର୍ତ୍ତ ସୃଷ୍ଟି ନ ହେବାର କାରଣ କ'ଣ? ଅପସନ୍ ଏ କହିଛି କୋରିଅଲ୍ସ ବଳ ସବଳ ହେତୁ, କୋରିଅଲ୍ସ ବଳ ଦୁର୍ବଳ ହେତୁ। ତ ଏଇଟା ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେବ ଅପସନ୍ ବି। ଭାରତ ତଥା ଦକ୍ଷିଣ ପୂର୍ବ ଏସିଆରେ ମୌସୁମୀ ବାୟୁ ପ୍ରବାହିତ ଦୁର୍ବଳ ହେବାର ମୁଖ୍ୟ କାରଣ କ'ଣ? ତ ଏହାର ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ ଦକ୍ଷିଣ ପ୍ରଶାନ୍ତ ମହାସାଗରରେ ବାୟୁ ଜନିତ ପାର୍ଥକ୍ୟ। ନିମ୍ନୋକ୍ତ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଉପାଦାନଟିକୁ ପ୍ରଭାବିତ କରୁଥିବା କାରକ ନୁହେଁ? ତ ଏହା ସଠିକ୍ ଉତ୍ତର ହେବ ଖାଉଟି। ତାପରେ ଦେଖିବା ଜଣେ ଛତା ବ୍ୟବସାୟୀ ବର୍ଷର ଗ୍ରୀଷ୍ମ ଏବଂ ବର୍ଷା ଋତୁ ବ୍ୟତୀତ ଅନ୍ୟ ସମୟରେ ବେକାର ହୋଇ ରହିଥାନ୍ତି। ସେମାନଙ୍କୁ କି ପ୍ରକାର ବେକାରୀ କୁହାଯାଏ? ଦେଖନ୍ତୁ, ବର୍ଷର ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ସମୟରେ କ'ଣ କରିବେ? କାମ ପାଇବେ, ଆଉ ବାକି ସମୟ ବେକାର ହୋଇକି ବସିବେ। ଆଚ୍ଛା, ସେମାନଙ୍କୁ କିଏ ବେକାରୀ କହିବା? ଋତୁକାଳୀନ ବେକାରୀ। ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଚତୁର୍ଭୁଜ ମହାରାଜମାର୍ଗ ସଂଯୁକ୍ତ କରୁଥିବା ସହର ଗୁଡ଼ିକ କ'ଣ? ଏମାନଙ୍କ ଭିତରୁ ରାଇଟ୍ ଆନ୍ସର ହେଲା ଅପସନ୍ ସି। ପିଲାମାନେ, ଆଜି ଆମେ 50ଟି ଏମ୍ସିକ୍ୟୁ ଆଲୋଚନା କଲେ ଏବଂ ଆଶା କରୁଛି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହେଲ୍ପଫୁଲ୍ ହେବ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଲା ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିଦେବେ, ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦବାଇ ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ କ୍ଲିକ୍ କରିଦେବେ। ରହୁଛି ବନ୍ଧୁଗଣ, ପରବର୍ତ୍ତୀ ଭିଡ଼ିଓରେ ପୁଣି ଦେଖା ହେବ।